जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो कैसे हो आप मन? आशा करत हव आप सब बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। स्वागत है आप मन ला नवा वीडियो में। तो संगवारी हो, आज हरे 1 तारीख, 1 जनवरी 2025। तो आप जम्मो संगवारी मन ला नवा साल के बहुत बहुत बधाई हो, नव वर्ष के गाड़ा गाड़ा बधाई हो। तो फिर आज के वीडियो में आप मन ला देखे ल मिलही नया साल में हमन का करे, का नहीं, ठीक है, और कहीं जात ह कि नहीं तेनो, ठीक है। तो बने रहो और आगे आप मन पहली देखो सुबह टाइम के वीडियो, अभी तो दोपहर हो गई है। तो सुबह टाइम जो हमन कहाँ गए रहे ओला देखे बने रहो, और कैसे लगिस हे वो नज़ारा तेला जरूर बताहा। और ठीक है, तो चला फिर देखा वो वाला वीडियो ला। कि हमन यही काम करत हन, प्याज थरहा लगाए के। आगे कहाँ जाबो, बने रहिहू। ए बैगन लगे भांटा, ए दे, ए चितकबरा वाली भांटा है, व्हाइट वाला भी लगे हे, ए दे, दे साइड व्हाइट। तो आज ती थरहा देवा ही है प्याज के। एती कचड़ा रखा है, आगी जलही में सब। ते मस्त फूल खिले देख सकत हो। वाह यार, नजारा भी मस्त लगत हे। एती बर बांटे बर प्याज भाजी करत हे अम्मा ह। एती मस्त मेथी लगे, देख सकत हो, लाल हरा पूरा भाजी लगे लगे हे। ये हरे पालक, कौन कौन खाता पालक तहा। और ये हरे मेथी, छोटे छोटे हे अभी, मतलब नहीं मिले तो इतना बड़ा बांधथे, लेकिन अभी मिलत हे ना, अभी सीजन है तो अतका बड़े हे। ए हरे कुसुम भाजी, जेला कहिथे हमन बर्रे भाजी, मेथी के किनारे किनारे में लगे हे। ये रही, ठंडा लगत हे आज, थोड़ा धुकत हे तो। और ये हरे लाल भाजी, देख सकत हो, हरा के बीच में लाल, वाह, अच्छा दिखत हे ना। ओती सेमी हे दे, फूले हेवय सेमी मन ह। और नियर के हवय, आज मन ला मस्त बाड़ी के थोड़ा बहुत शेयर करात हन। और ये हरे धनिया, ये छोटे छोटे हे धनिया ह। एमे सरसों भाजी हे, ए सरसों भाजी हे तो किनारे में फूल गोभी लगे, भांटा पर हमरे में भांटा इसलिए नहीं उगाए, अइसने हो जाथे एती। एकरे नाते अइसने मर जाथे पेड़ मन ह, भांटा उगाबे तो अच्छा से फसल नहीं होय। और टमाटर पेड़ हे दे, फूलत हे दे। और ये मूली के पेड़ हरे, देख सकत हो मूली के फूल, देखे हो आप मन? शायदे देखे हो, कतका बड़का मूली हे, तेला दिखा। ए दे, इतना बड़े मूली हे, पूरा अंदर से आहे, इतना बड़े फूल मूली। फरे हे भैया, चला खाए जाबो। कौन कौन खाहू? जल्दी जल्दी आ जाओ, जेला जेला खाना है। ए दे, अउ ला बंदर खा दे हे मेन, एखर नाम से, नहीं तो बहुत सारा रहिस हे। अउ नीचे नीचे में फरले हे, दे चला तोड़थन त फिर। ये बगल वाले में पपीता पेड़ बोआ हे भई, पपीता पेड़ हे, पपीता फले हे, केला पेड़ हे। अउ ये रही राहेल, काला काला खाना है, पोठा गे हे वे। चलो फिर तोड़ते हैं, ले जाते हैं और खाते हैं। हाय हाय, काला काला खाना है, ले राहेल, लाल वाला राहेल रे। कतका फरे हे, देख सकत हे। पकड़े के नहीं लाए हा, चला फिर मैं तोड़ लेथंव, फिर चलथन घर। ए संगवारी हो, अत्ते कर राहेल तोड़े हा, अउ पोठाए पोठाए ला। तो काला काला खाना है, हरा हरा भरा हमर बाड़ी के, ए किराया वाले बाड़ी हरे। अउ हमन के बाड़ी हरे ओ पारा, जेमे प्याज लगे हे। अरे मरे हुए भांटा के पेड़ ले मैं दे तोड़त रहे ना, तो मोला एक ठक मस्त वाले भांटा मिलिस। चलो दिखाऊं, ये रहा भांटा, इतना बड़े भांटा मिले हे। तो संगवारी हो, नया साल बर तो कहीं घूमे वगैरह नहीं जाथन, कुछ अच्छा जगह वगैरह, लेकिन हाँ, एक खास जगह जात हव। कौन सा जगह जात हव, ओला देखे बर आप मन बने रहो। और मतलब बहुत दिन की इच्छा रहिस ओ जगह जाए के, और आज आगे वो दिन, तो आप मन भी चलहू मोर साथ कहीं अच्छा जगह घूमे वगैरह नहीं जाथन, बस वो जगह स्पेशल हरे, एखर लिए मैं जात हूँ। तो कौन सा जगह मोर लिए स्पेशल है, चला बने रहो देखे बर, ठीक है। तो हमन जात हन अभी सुकून वाली जगह, चला फिर चलथन सुकून वाले जगह। पहुँच गेन वो जगह जहाँ आना रिहिसे, तिफरा, तिफरा है काली मंदिर। तो आप मन भी चला दर्शन कर लू। तो ये मंदिर के प्रवेश द्वार हरे। तो हमन एदे अंदर जात हन, मस्त, बहुत अच्छा है मंदिर और अच्छा भी लगथे यहाँ आके। देख सकत हो, ये बाहर के नज़ारा हरे और अंदर के नज़ारा दिखाबो थोड़ा बहुत। और कैमरा अलाउड नहीं है, फिर भी थोड़ा बहुत एकदम हल्का से ही आ हवय, थोड़ा से ही माता रानी के दर्शन कराए हैं। और जेमन यहाँ के हरो, तेमन तो जरूर आओ दर्शन करे। और काला काला अच्छा लगथे यहाँ आना, बताहू। तो ये यहाँ पे से रास्ता है, हमन चलत हन मंदिर, काली माता मंदिर आए हन। पिपरा के काली माता मंदिर आए हवन और अभी देख सकत हो मस्त यहाँ प्रभु जी बने हुए हैं, भगवान जी के मस्त मूर्ति बने बने हे गा, मूर्ति टाइप के, है ना। तो नवरात्रि में एई तरफ से आथिन जात नहीं, मीन बंद रहिथे नवरात्रि में, एई तरफ से जाथन ऐसे घूम के। अरे यार, लाइन भी लगे हुए है, कितना दूर घूम के जाना पड़ी। मतलब ये जगह जाना है और ऐसे घूम के जाना है, परिक्रमा करते करते। मस्त दे राम फल फले हुए मंदिर के पीछे। तो ये रहा परिक्रमा करते करते और अंदर ना काली माता के दर्शन करे नहीं दे, तो वहाँ कैमरा नहीं ले जाऊँ मैं, हाँ। और आप मन बने रहो, देखिए हम दर्शन कर लेते हैं। यहाँ अंदर ना कैमरा अलाउड नहीं है, मेन माता रानी दर्शन नहीं करा सको, बाहर के करा सको। आप मन भी आओ दर्शन करो। यहाँ मंदिर इधर लाइन लगे हुए है, देख सकत हो। दीवार पे देख सकत हो, पेंटिंग है, मूर्ति बनी हुई है, इतना भीड़ है। संगवारी हो, यहाँ थोड़ा सा दिखा है, एकदम जोरी छिपके से पीछे तरफ से तो हल्का सा दिखत हे, एम जोत जलत रहिसे। और देखो, ये मंदिर हरे, मेन माता रानी हरे, और थोड़ा सा ही दिखाए हवं। चलो देख लो, आप मन भी दर्शन कर लो। मस्त माता रानी हवय, तारा माता, ऐसा करके, हाँ, अन्नपूर्णा माता, मीरा। जैसे भोलेनाथ है, अब मैं भी आरती वगैरह करत हवं। और एकरे जस्ट और एक ठो रूम बने, वहाँ भी बहुत सारा देवी भी है और बरगद के पेड़ हेवय बहुत बड़े, और में भी शिवलिंग वगैरह रखे हुए देख सकत हव मस्त। और एमे भी हमन पूजा वगैरह करथन, तो अपन यहाँ से शिवलिंग के सामने जस्ट नंदी बैल है, देख सकत हो। यहाँ से बाहर निकलत हन और श्री राधा कृष्ण मंदिर कितना अच्छा लगा के देख सकत हो। परिक्रमा करत हन हमर हनुमान जी के पीछे। तो ये रहिस मंदिर के नज़ारा, हमन दर्शन करके आ चुके हन और देख सकत हो यार, ये मेरा हनुमान जी हवे। हमन ह आ गेन मंदिर से, जात हन कहीं और, कहाँ जात हन, लेकिन बने रहो। बहुत अच्छा लगी तो दर्शन करके। अब ये रे खाटू श्याम मंदिर और हमन चलत हन अभी, मस्त डेकोरेशन हो। अरे ये रहीस तो बहुत भीड़ ऐसे देख सकत हो मंदिर में, तो बहुत लंबा लाइन लगे रहिस हे और ऐसे लंबा लाइन लगे के हिसाब से बहुत अच्छा दर्शन भी मिलिस हे। देख सकत हो इतना अच्छा डेकोरेशन करे हे मंदिर के में, ऊपर में फ्लावर से पूरा सजाए हुए हे और पूरा पीछे बहुत लंबा लाइन लगे रहिस हे। हमर बाद अउ ओखर बाद अउ आज जाते से बहुत लाइन लगे रहिस हे। अब बहुत भीड़ रहिस हे रात के 9-10 बजे तक से।